ਪਹਿਨਣਾ ਤੇ ਇਸ ਵਾਸਤੇ ਸੀ ਕਿ ਨਗਨਤਾ ਨੂੰ ਢਕਣਾ ਹੈ, ਤੇ ਨਗਨਤਾ ਨੂੰ ਇਸ ਵਾਸਤੇ ਢਕਣਾ ਹੈ ਕਿ ਭੜਕੀਆਂ ਹੋਈਆਂ ਵਾਸ਼ਨਾਵਾਂ ਨੂੰ ਜੋ ਹੈ ਢਕਣਾ ਹੈ, ਮਨੋਬਿਰਤੀਆਂ ਨੂੰ ਢਕਣਾ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਕੱਪੜਿਆਂ ਦੇ ਰਾਹੀਂ ਵਾਸ਼ਨਾ ਨੂੰ ਉਜਾਗਰ ਕਰਨ ਦਾ ਖਿਆਲ ਪੈਦਾ ਹੋ ਜਾਏ, ਕੱਪੜੇ ਹੀ ਵਾਸ਼ਨਾ ਦੀ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨੀ ਕਰਨ ਲੱਗ ਪੈਣ, ਤੇ ਇਹ ਕੱਪੜਿਆਂ ਦਾ ਗਲਤ ਇਸਤੇਮਾਲ ਹੈ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਇਸ ਪਹਿਰੇ ਦੀ ਵੀ ਮੁੱਖ ਪੰਕਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਫਰਮਾਨ ਕਰਦੇ ਨੇ, ਬਾਬਾ ਹੋਰ ਪਹਿਨਣ ਖੁਸ਼ੀ ਖੁਆਰ, ਜਿਤ ਪੈ ਦੇ ਤਨ ਪੀੜੀਏ, ਮਨ ਮੇ ਚਲੇ ਵਿਕਾਰ। ਖਾਣ ਪੀਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਪਹਿਨਣ ਦੀ ਮਨੁੱਖ ਸੋਚਦਾ ਹੈ, ਔਰ ਇਹ ਸਿਰਫ ਮਨੁੱਖ ਹੀ ਸੋਚਦਾ ਹੈ, ਜਾਂ ਇੰਜ ਕਹਿ ਲੋ ਪਹਿਨਣ ਤੋਂ ਹੀ ਮਨੁੱਖਤਾ ਆਰੰਭ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਪਹਿਨਣ ਬਾਰੇ ਪਸ਼ੂਆਂ ਨੇ ਨਹੀਂ ਸੋਚਿਆ, ਪੰਛੀਆਂ ਨੇ ਨਹੀਂ ਸੋਚਿਆ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਤੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਵਿਸਮਾਦ ਨਾਂਗੇ ਫਿਰੇ ਜੰਤ। ਇਨ੍ਹਾਂ ਨੰਗੇ ਪਸ਼ੂਆਂ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਮੈਂ ਤੇ ਬਿਸਮਾਦਮਈ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਵਿਸਮੇ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਪਹਿਨਣ ਦਾ ਖਿਆਲ ਨਹੀਂ ਪੈਦਾ ਹੋਇਆ। ਇਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਨਗਨਤਾ ਦੀ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨੀ ਕਰ ਰਹੇ ਨੇ। ਇੱਕ ਮਾਸੂਮ ਬੱਚਾ, ਨਵਜ਼ਾਇਦ ਬੱਚਾ, ਉਸ ਦੇ ਅੰਦਰ ਵੀ ਅਜੇ ਪਹਿਨਣ ਦਾ ਭਾਵ ਨਹੀਂ ਪੈਦਾ ਹੋਇਆ। ਇਹ ਗੱਲ ਵੱਖਰੀ ਕਿ ਚੀਥੜਿਆਂ ਵਿੱਚ, ਕੱਪੜਿਆਂ ਵਿੱਚ ਮਾਂ-ਬਾਪ ਉਸ ਨੂੰ ਲਪੇਟ ਕੇ ਰੱਖਦੇ ਨੇ, ਪਰ ਪਹਿਨਣ ਦਾ ਭਾਵ ਅਜੇ ਉਸ ਦੇ ਅੰਦਰ ਨਹੀਂ ਪੈਦਾ ਹੋਇਆ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਇਹ ਮਾਸੂਮ ਬੱਚਾ ਅਜੇ ਅਸੱਭੇ ਹੈ। ਸਭਤਾ ਤੇ ਬੁੱਧੀ ਦੇ ਵਿਕਾਸ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਤੋ ਅਜੇ ਬੌਧਿਕ ਵਿਕਾਸ ਨਹੀਂ ਹੋਇਆ। ਇਹ ਬੱਚਾ ਮਾਸੂਮ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਗਨ ਨਿਰਦੋਸ਼ ਹੈ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਪਸ਼ੂ ਨਗਨ ਨਿਰਦੋਸ਼ ਨੇ। ਮਨੁੱਖਤਾ ਨਹੀਂ ਆਰੰਭ ਹੋ ਸਕੀ। ਮਨੁੱਖਤਾ ਸੋਚਣ ਨਾਲ ਆਰੰਭ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਔਰ ਪਸ਼ੂ ਸੋਚਦੇ ਤੋ ਲਾਜ਼ਮੀ ਉਹ ਪਹਿਨਣ ਲਈ ਵੀ ਸੋਚਦੇ, ਔਰ ਨਗਨਤਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਹਿਸੂਸ ਹੁੰਦੀ। ਜਾਂ ਇੰਜ ਕਹਿ ਲੋ, ਮਨੁੱਖਤਾ ਇੱਥੋਂ ਹੀ ਆਰੰਭ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜਦ ਨਗਨਤਾ ਮਹਿਸੂਸ ਹੋਣ ਲੱਗ ਪਏ। ਇਹੀ ਕਾਰਨ ਹੈ ਕਿ ਜਿਸ ਦੇ ਅੰਦਰ ਮਨੁੱਖਤਾ ਨਾ ਹੋਵੇ, ਸਾਡੀ ਭਾਰਤੀ ਪਰੰਪਰਾ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਇਹ ਮਨੁੱਖ ਬਹੁਤ ਨੰਗਾ ਹੈ, ਬਿਲਕੁਲ ਨੰਗਾ ਹੈ। ਨੰਗੇ ਤੋਂ ਮੁਰਾਦ ਅਜੇ ਇਸ ਦੇ ਅੰਦਰ ਤੇ ਪਹਿਨਣ ਦਾ ਖਿਆਲ ਵੀ ਨਹੀਂ। ਇਸ ਖਿਆਲ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਮਨੁੱਖਤਾ ਦਾ ਜਨਮ ਹੈ, ਵਰਨਾ ਖਾਣ ਪੀਣ ਦਾ ਖਿਆਲ ਤੇ ਪਸ਼ੂਆਂ ਦੇ ਅੰਦਰ ਵੀ ਹੈ। ਇਹ ਕੋਈ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਅਗਰ ਮਨੁੱਖ ਦੇ ਅੰਦਰ ਹੈ। ਮਨੁੱਖਤਾ ਆਰੰਭ ਹੋਈ, ਪਹਿਨਣਾ ਹੈ, ਢਕਣਾ ਹੈ। ਕੁਛ ਆਜ਼ਾ ਢਕਣੇ ਨੇ, ਮਹਿਜ਼ ਇਸ ਲਈ ਢਕੜੇ ਨੇ ਕਿ ਮਨੁੱਖ ਦਾ ਸ਼ੀਲ ਸੰਜਮ ਦੇ ਚ ਰਵੇ, ਮਨੁੱਖ ਦੀਆਂ ਵਾਸ਼ਨਾਵਾਂ ਸ਼ੀਲ ਸੰਜਮ ਦੇ ਚ ਰਹਿਣ। ਮਨੁੱਖ ਦੇ ਮਾਨਸਿਕ ਵੇਗ ਮਰਿਆਦਾ ਦੇ ਜਹਨ ਨਗਨਤਾ ਉਤੇਜਨਾ ਪੈਦਾ ਕਰ ਸਕਦੀ ਹੈ, ਨਗਨਤਾ ਭੜਕਾਊ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ। ਇਹੀ ਕਾਰਨ ਹੈ ਭੜਕੇ ਹੋਏ ਮਨੁੱਖ ਨੂੰ, ਔਰ ਜਿਸ ਨੇ ਆਪਣੀ ਵਾਸ਼ਨਾ ਉਜਾਗਰ ਕਰ ਰੱਖੀ ਹੋਵੇ, ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਨਗਨ ਹੈ, ਨਗਨ ਹੈ। ਪਹਿਨਣਾ ਤੇ ਇਸ ਵਾਸਤੇ ਸੀ ਕਿ ਨਗਨਤਾ ਨੂੰ ਢਕਣਾ ਹੈ, ਤੇ ਨਗਨਤਾ ਨੂੰ ਇਸ ਵਾਸਤੇ ਢਕਣਾ ਹੈ ਕਿ ਭੜਕੀਆਂ ਹੋਈਆਂ ਵਾਸ਼ਨਾਵਾਂ ਨੂੰ ਜੋ ਹੈ ਢਕਣਾ ਹੈ, ਮਨੋਬਿਰਤੀਆਂ ਨੂੰ ਢਕਣਾ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਕੱਪੜਿਆਂ ਦੇ ਰਾਹੀਂ ਵਾਸ਼ਨਾ ਨੂੰ ਉਜਾਗਰ ਕਰਨ ਦਾ ਖਿਆਲ ਪੈਦਾ ਹੋ ਜਾਏ, ਕੱਪੜੇ ਹੀ ਵਾਸ਼ਨਾ ਦੀ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨੀ ਕਰਨ ਲੱਗ ਪੈਣ, ਤੇ ਇਹ ਕੱਪੜਿਆਂ ਦਾ ਗਲਤ ਇਸਤੇਮਾਲ ਹੈ। ਜੈਸੇ ਖਾਣਾ ਪੀਣਾ ਤੇ ਇਸ ਵਾਸਤੇ ਸੀ ਕਿ ਸਰੀਰ ਦੀ ਭੁੱਖ ਮਿਟੇ ਤੇ ਤੰਦਰੁਸਤੀ ਮਿਲੇ, ਪਰ ਖਾਣਾ ਪੀਣਾ ਹੀ ਰੋਗੀ ਕਰ ਦੇਵੇ, ਬਿਕਾਰੀ ਕਰ ਦੇਵੇ, तो ਇਹ ਮਕਸਦ ਦਾ ਹੱਲ ਨਾ ਹੋਇਆ। ਇਹ ਖਾਣੇ ਤੋਂ ਜੋ ਲਕਸ਼ ਦੀ ਪੂਰਤੀ ਹੋਣੀ ਸੀ, ਭੁੱਖ ਮਿਟੇ ਤੇ ਸਰੀਰਕ ਤਵਾਨਾਈ ਦੀ ਪ੍ਰਾਪਤੀ ਹੋਵੇ, ਭੁੱਖ ਜ਼ਰੂਰ ਮਿਟੀ ਹੈ ਲੇਕਿਨ ਤੰਦਰੁਸਤੀ ਨਹੀਂ ਮਿਲੀ, ਬਿਮਾਰੀ ਮਿਲੀ ਹੈ, ਮਾਨਸਿਕ ਵਿਕਾਰ ਮਿਲੇ ਨੇ। ਖਾਣੇ ਦਾ ਲਕਸ਼ ਪੂਰਾ ਨਹੀਂ ਹੋਇਆ। ਪਹਿਨਣ ਦਾ ਤੇ ਲਕਸ਼ ਇਹ ਸੀ ਵਾਸ਼ਨਾ ਨਾ ਭੜਕੇ ਔਰ ਦੂਜਿਆਂ ਦੀਆਂ ਵਾਸ਼ਨਾਵਾਂ ਵੀ ਸੀਮਾ ਦੇ ਚ ਰਹਿਣ।
ਨਗਨਤਾ ਪ੍ਰਗਟ ਨਾ ਹੋਵੇ, ਖਾਸ ਕਰਕੇ ਵਿਪਰੀਤ ਨਗਨਤਾ ਤੇ ਬਿਲਕੁਲ ਪ੍ਰਗਟ ਨਹੀਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ, ਮਨਜ਼ਰ ਆਮ ਤੇ ਨਹੀਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ। ਪਰ ਕੱਪੜਿਆਂ ਦੇ ਚੋਂ ਨਗਨਤਾ ਪ੍ਰਗਟ ਹੋਵੇ, ਕੱਪੜੇ ਹੀ ਵਾਸ਼ਨਾ ਦੀ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨੀ ਕਰਨ। ਐਸਾ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਅਗਰ ਕੁਝ ਖਾਣਾ ਪੀਣਾ ਰੋਗ ਪੈਦਾ ਕਰ ਸਕਦਾ ਹੈ, ਜਦਕਿ ਖਾਣਾ ਪੀਣਾ ਰੋਗ ਲਈ ਨਹੀਂ, ਤਾਂ ਕੁਝ ਪਹਿਨਣਾ ਵੀ ਵਿਕਾਰ ਪੈਦਾ ਕਰ ਸਕਦਾ ਹੈ, ਜਦਕਿ ਪਹਿਨਣਾ ਵਿਕਾਰਾਂ ਲਈ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਇਸ ਪਹਿਰੇ ਦੀ ਵੀ ਮੁੱਖ ਪੰਕਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਫਰਮਾਨ ਕਰਦੇ ਨੇ, ਬਾਬਾ ਹੋਰ ਪਹਿਨਣ ਖੁਸ਼ੀ ਖੁਆਰ, ਜਿਤ ਪੈ ਦੇ ਤਨ ਪੀੜੀਏ, ਮਨ ਮੇ ਚਲੇ ਵਿਕਾਰ। हे ਸਿਆਣੇ, ਉਹ ਪਹਿਨਣਾ ਜੋ ਤਨ ਦੇ ਚ ਖੁਆਰੀ ਪੈਦਾ ਕਰੇ, ਮਨ ਦੇ ਚ ਵਿਕਾਰ ਪੈਦਾ ਕਰੇ। ਇਸ ਸੰਬੰਧ ਵਿੱਚ ਇੰਜ ਕਹਿ ਲੋ, ਜਬਦ ਵਿੱਚ ਇਹ ਪਹਿਲੇ ਹੀ ਵਿਚਾਰਕ ਨੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸੋਚ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਕੁਝ ਪਹਿਨਣਾ ਵੀ ਵਿਕਾਰਾਂ ਨੂੰ ਜਨਮ ਦਿੰਦਾ ਹੈ, ਕੁਝ ਪਹਿਨਣਾ ਵੀ ਖੁਆਰੀ ਨੂੰ ਜਨਮ ਦਿੰਦਾ ਹੈ। ਪੈਗੰਬਰੀ ਪੁਰਸ਼ਾਂ ਦੇ ਚੋਂ, ਅਵਤਾਰੀ ਪੁਰਸ਼ਾਂ ਦੇ ਚੋਂ, ਚੋਟੀ ਦੇ ਸਿਰਮੌਰ ਸੰਤਾਂ ਦੇ ਚੋਂ ਇਹ ਪਹਿਲਾ ਉਪਦੇਸ਼ਕ ਹੈ ਜੋ ਪਹਿਨਣ ਵਾਲੇ ਵੀ ਕਹਿੰਦਾ ਸੰਜਮ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਜਿੱਥੇ ਖਾਣ ਪੀਣ ਬਾਰੇ ਸੰਜਮ ਚਾਹੀਦਾ ਹੈ, ਸੋਚ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਮਰਿਆਦਾ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਉੱਥੇ ਪਹਿਨਣ ਬਾਰੇ ਵੀ ਆਪਨੇ ਸਿੱਖਿਆ ਦਿੱਤੀ ਹੈ। ਕੁਝ ਐਸਾ ਪਹਿਨਣਾ ਜੋ ਸਰੀਰਕ ਰੋਗਾਂ ਨੂੰ ਜਨਮ ਦੇ ਸਕਦਾ ਹੈ ਕੁਝ ਐਸਾ ਪਹਿਨਣਾ ਜੋ ਮਨ ਦੇ ਵਿਕਾਰਾਂ ਨੂੰ ਜੋ ਹੈ ਜਨਮ ਦੇ ਸਕਦਾ ਹੈ। ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਅਗਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਮਨੋਬਿਰਤੀਆਂ ਆਵਨ ਤਾਂ ਮਨੁੱਖ ਐਸੇ ਸਾਦੇ ਕੱਪੜੇ ਪਹਿਨਣੇਗਾ, ਉਹ ਲਿਬਾਸ ਨਹੀਂ ਜੋ ਦੂਜਿਆਂ ਦੀ ਵਾਸ਼ਨਾਵਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਉਤੇਜਨਾ ਪੈਦਾ ਕਰਨ ਤੇ ਆਪਣੇ ਮਨ ਨੂੰ ਭੜਕਾਉਣ। ਪਹਿਨਣਾ ਤੇ ਇਸ ਵਾਸਤੇ ਸੀ ਕਿ ਮੈਂ ਢਕਿਆ ਜਾਵਾਂ, ਤੇ ਜੇ ਪਹਿਨਣਾ ਇਸ ਵਾਸਤੇ ਹੋਵੇ ਕਿ ਮੈਂ ਪ੍ਰਦਰਸ਼ਿਤ ਹੋਵਾਂ, ਮੈਂ ਪ੍ਰਗਟ ਹੋਵਾਂ, ਮੈਂ ਦਿਸਾਂ, तो ਇਹ ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੈ ਜਿਵੇਂ ਕਿਸੇ ਔਸ਼ਧੀ ਤੋਂ ਬਿਮਾਰੀ ਲੱਭਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾਵੇ, ਕਿਸੇ ਦਵਾਈ ਤੋਂ ਰੋਗ ਲੱਭਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾਵੇ। ਪਹਿਨਣਾ ਸੀ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਢੱਕਣ ਲਈ, ਲੇਕਿਨ ਅਜੋਕੇ ਯੁੱਗ ਦੇ ਵਿੱਚ ਪਹਿਨਣਾ ਹੋ ਗਿਆ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਪ੍ਰਗਟ ਕਰਨ ਲਈ। ਬਹੁਤੇ ਮਨੁੱਖ ਅੱਜ ਕੱਪੜਿਆਂ ਦੇ ਰਾਹੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਪ੍ਰਗਟ ਕਰਦੇ ਨੇ, ਬਾਕੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਕੁਛ ਹੈ ਨਹੀਂ। ਪਹਿਨਣਾ ਹੀ ਪਹਿਨਣਾ ਹੈ, ਪਹਿਰਾਵਾ ਦੱਸਦਾ ਹੈ। ਕਪੜਾ ਢੱਕਣ ਲਈ ਸੀ। ਇਸਲਾਮ ਨੇ ਐਸਾ ਪਰਦਾ ਦੇ ਦਿੱਤਾ, ਐਸਾ ਢਕਿਆ, ਮਨੁੱਖ ਗਾਇਬ ਹੋ ਗਿਆ, ਪਰਦਾ ਹੀ ਪਰਦਾ ਰਹਿ ਗਿਆ, ਕਪੜਾ ਹੀ ਕਪੜਾ ਰਹਿ ਗਿਆ, ਮਨੁੱਖ ਨਾ ਦਿਸਿਆ। ईसाइयत ने इतनी नगनता दे दी, इतनी नगनता दे दी थी, तो नगनता ही नगनता रह गई, कपड़ा ओले हो गया। दरमियाना ढंग, दरमियानी अवस्था धन गुरु नानक देव जी महाराज ने चुनी। वो कपड़ा ही नहीं कि मनुख नूं बिल्कुल ढक देवे, कपड़ा ही दिखाई देवे, मनुख ना दिखाई देवे। पर वो नगनता भी नहीं कि नगनता दिखाई देवे, कपड़ा होवे ही ना। देखते हैं असी किधरे मनुख नूं देखिए तो कपड़े दे दर्शन होंदे, मनुख दे नहीं। चद्दर है, बुरका है, और अनेकां तरह दे पर्दे ने, तो कपड़ा दिखाई देंदा है, मनुख नहीं। पर है किधरे ऐसी नगनता, उस नगनता दे भड़काऊ वासनावां ही दिखाई देंदियां ने। भड़के होया मन ही दिखाई देंदा है, भड़के होया तन ही दिखाई देंदा है, लिबास नहीं, कपड़े नहीं। एक बड़ी सुंदर गाथा है। धन गुरु अर्जन देव जी महाराज ने अपनी सुपत्नी साड़ी जगत माता गंगा, उन्होंने कहा जे थानू संतान चाहिए है तो इसका आशीर्वाद तुसी बाबे बुढ़े तो प्राप्त करो। सिख नूं मान देंदे ने गुरुदेव, असीस लो, आशीर्वाद लो। बाबा बुढ़ा साहब नूं मिलन लई तैयार होईयां माता गंगा जी। तन सजाया बस्त्रियां नाल, गहणियां नाल, फिर अपने रथ नूं सजाया,
ਫਿਰ ਸਜੀਆਂ ਧਜੀਆਂ ਨਾਲ ਸਹੇਲੀਆਂ ਲਈਆਂ, ਸਖੀਆਂ ਲਈਆਂ, ਨੌਕਰਾਣੀਆਂ, ਦਾਸੀਆਂ ਲਈਆਂ। ਚੱਲ ਪਏ ਬਾਬਾ ਬੁੱਢਾ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨ ਲਈ। ਅਕਸਰ ਐਸਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਬਹੁਤ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਸ਼ਿੰਗਾਰ ਮਨੁੱਖ ਕਰ ਲਵੇ, ਲਿਬਾਸ ਪਹਿਨ ਲਵੇ, तो अंदर भाव पैदा हो जाता है जैसे मैं दर्शन करने ਲਈ नहीं जा रहा, दर्शन देने ਲਈ जा रहा। लिबास ये भाव पैदा कर सकता है, लिबास ये ख्याल पैदा कर सकता है मैं दर्शन देने ने। और जिन्हां जिन्हां दे अंदर ये भुख जितनी ज्यादा होगी उतना भड़काऊ लिबास पैदा होता जाएगा, उतना ही भड़कीले लिबास का जन्म होगा कि मैं दर्शन देने ने, मैंने दिखाना है, मैं जगत नूं दसना है। भावें माता जी की भावना नहीं सी, पर संसारिक रौ रीति के मुताबिक आपने बड़े सुंदर वस्त्र पहने, सुंदर गहणियां नाल अपना तन सजाया, रथ सजाया है। सजियां धजियां दासियां ते सहेलियां नाल थाल दे 36 प्रकार दा पकवान लेके आप चलियां ने। दूरों रथ जद बाबा जी ने वेख्या धूड़ उड़दी हुई, पुछ लिया कामे तो सेवक तो ये कौन आ रहे ने? तो सेवक ने दस दिता गुरु के महल जापदे ने। रसना तो सुभावक निकलिया, एक गुरु के महलानों की भाजड़ पै गई है। ये बोल माता गंगा जी देवी कन्नी पे वापस हो गई। धन गुरु अर्जन देव जी महाराज ने शिकायत की थी, जिन्होंने आप मान देंदे हो, प्रतिष्ठा देंदे हो, वो इस तरह साडा अपमान कर देने। और बाबा जी की रसना तो निकले है गुरु के महलानों की भाजड़ पै गई है। धन गुरु अर्जन देव जी महाराज फरमान कर देने, किसी साधु कोल जाईदा है दर्शन करन लई, दर्शन देण लई नहीं। थोड़ा जान दा ढंग, थोड़े कपड़े, थोड़े गहने ये भाव भी नहीं पैदा कर सकते कि मैं दर्शन करन लई जाना है। इस वास्ते जे हर थां दी जान दी अपनी एक लिबास है, अपना एक पोशाक है, तो सत्संग दे जान दा भी अपना एक लिबास है, अपनी एक पोशाक है। और वो पोशाक बार बार ये भावना पैदा करे कि मैं दर्शन करने लई आया संगत दे, मैं दर्शन करने लई आया गुरु दे, मैं दर्शन करने लई आया एक पावन पवित्र माहौल दे। पर जे कपड़े ऐसे होन ते सारियां दी निगाह उसदे कपड़ियां ते ही पए, तो एक ते सारियां दा ध्यान उखड़िया ते दूजा अपने मन विच भाव पैदा होया दर्शन देण दा, दिखाण दा। यही कारण है कि बहुत सारी मनुखता धार्मिक लाभ तो वांझी रह जाती है, क्योंकि अपने वस्त्रां की तरफ ख्याल नहीं रखती। खास करके इस देश स्त्री जात किसी हद तक बहुत जिम्मेवार है, क्योंकि उसका लिबास कई दफा देखने दे चाया सत्संग दे ऐसा होंदा है जो सत्संग दे मयार ते पूरा नहीं उतरदा। कई दिन दूसरे दिन जब सादा लिबास पहन के दो मिस्से प्रसादे और प्याज दा गंडा थाल दे च रख के बिना दासियां तो बिना रथ तो पैदल जद जगत माता गंगा जी पहुंचिया ने, अजे 20 कदमां दी दूरी है, बाबा बुढ़ा जी दी रसना तो निकलिया। मां नू वाकई फिक्र होंदी है बच्चे नू भुख लगी है, कल कुछ होर आखिया सी, अज कुछ होर आख रहे ने। एकदम भज्जे होए गए, थाल ले लिया माता जी तो मंजे ते बैठ गए ने। मिस्सा प्रसादा तोड़े है, बुरकी मुंह च पाई है, प्याज दा गंडा मंजे दे पावे दे उते रख के जो मुठ नाल तोड़े है। आखे ओ लाल मां तेरी कुख तो जन्म लवेगा जो दुष्टां दे सिर इंज बनेगा जिवें मैं इस प्याज नू तोड़े है। ये वाक प्रगट होया।
दल भंजन गुर सूरमा, वड योधा बहु परोपकारी। धन गुरु हरगोबिंद साहब जी महाराज का जन्म आप दी कुखों होया। मीरी पीरी दे मालक, तलवार दे धनी और शस्त्रां दे धनी, सूरबीरता जिन्हां दे रोम रोम दे चों जो है प्रगट होंदी सी, और जिन्हां दे चेहरे तो भगती भाव हर वक्त प्रदर्शित होंदा सी, ऐसे मीरी पीरी दे मालक धन गुरु हरगोबिंद साहब जी महाराज का जन्म वक्त दे एक महान फकीर, गुरु घर दे एक महान आशिक संत बाबा बुढ़ा जी दे आशीर्वाद नाल होया। पर इस आशीर्वाद दे पिछे एक बहुत वड्डी कहानी छुपी हुई है कि किसी भी संत कोल आना है दर्शन देण लई नहीं, दर्शन करन लई। इहदे च कपड़ियां दा बहुत वड्डा योगदान है। कपड़े कुछ ऐसे होंदे ने जो मन दे अंदर ख्याल पैदा करदे ने मैं दर्शन देने ने, और कपड़े कुछ ऐसे ने जो पैदा करदे ने ख्याल मैं कुछ भी नहीं, मैं ते दर्शन करने ने, मैं ते दूजे दे जो है दर्शन करने ने। इस संबंध च एक होर भी बड़ी सुंदर गाथा है। भगत कबीर जी दे डेरे एक ऐसी पनहारी सी जो गंगा तो रोज पानी भर के ले आंदी है मटकियां दे राहीं, और सारा दिन प्यासियां दी प्यास बुझांदी है ठंडे जल नाल। रसना नाल परमात्मा दा नाम जपदी है, अपने मन नूं शीतल करदी है ते दूजियां नूं शीतल पानी पिला पिला के प्यास बुझांदी है, अगलियां दे तन शीतल करदी है। इस तरह मन दे तल ते उसदे सिमरन चलदा रहिंदा है, तन दे तल ते उसदी सेवा चलदी रहिंदी है। सेवा सिमरन दी ए मूर्ति अपना जीवन कबीर जी दे डेरे च इस ढंग नाल बतीत कर रही है। लेकिन एक ऐसी घटना घट गई, कबीर जी दे कुछ चेले शिवरात्रि वाले दिन गंगा तट ते की देखदे ने कि वक्त दे बादशाह दी बेगम सिकंदर लोधी दी बेगम हिंदू यात्रियों नूं देखण लई आई है कि वो इत्थे आके की करदे ने, किस तरह दे धार्मिक रस्मों रिवाज नूं ये प्रचलन करदे ने, ये अपनांदे ने, ये देख रही सी। जिथे ओ धार्मिक रस्मों रिवाज लोकी निभा रहे ने, कर रहे ने, देख रही है, उत्थे कबीर दे चेले सिकंदर लोधी दी बेगम नूं देखदे ने, और महज इस वास्ते देखदे ने कि इतने कीमती कपड़े और जर्री दा कम है, मोती जड़त ने, किधरे किधरे नीलम भी चमकदे पए ने वस्त्रां दे चों, कपड़ियां दे चों। एकदम ख्याल आया उस पनहारी दा जो सारा दिन डेरे दे प्यासियां दी प्यास बुझांदी है ठंडे जल नाल, गंगा तो भर के ले जांदी है। सारा दिन जिसदी रसना ते सतनाम दी धुनी चलदी है, कबीर पंथियां नूं सतनामी कहंदे ने। पर उसदे बस्तर लीरां लीरां ने, उसदे कपड़े ते बिल्कुल फटे हुए ने। मन दे उत्ते एक शक दा बोझ पै गया, ते शक ही सब तो वड्डी मैल है। सन से जियो मलीन है, कित संजम धोता जाए। मैला हिरदा कौन जो परमात्मा दे प्रति शक नाल भरे होया है। निर्मल हिरदा कौन जो परमात्मा दे प्रति विश्वास नाल भरे होया है। जितना किसदा विश्वास वधदा जा रहा है उतनी निर्मलता वधदी जा रही है, और जितना किसी दा संदेह वधदा जा रहा है मैल वधदी जा रही है। और संदेह ही संदेह रह जाए, विश्वास रह ही ना, ऐसा मनुख दुष्ट हो जाता है, ऐसा ही मनुख जालिम हो जाता है, ऐसा ही मनुख चोर हो जाता है, ऐसा ही मनुख दुराचारी हो जाता है, ऐसा मनुख महान जालिम हो जाता है, क्योंकि परमात्मा दे प्रति संदेह ही संदेह है। और ऐसा मनुख पुनीत हो जाता है, भगवंत दा रूप हो जाता है। भरोसा ही भरोसा है, संदेह ते है ही नहीं, केवल भरोसा है। ऐसा मनुख अठे पैर समाधि लीन होंदा है। जाके हृदय विश्वास प्रभ आया, तत्त ज्ञान तिस मन प्रगटाया। ऐसा मनुख जो भरोसे ते भावना नाल भरिया होया है,
अठे पैर समाधमई होंदा है, समाधि लीन होंदा है। अठे पैर प्रभु नाल जुड़िया होंदा है, निर्मलता दी खान होंदा है। वो निर्मलता दी मूर्ति कबीर दे चेले कबीर दे अगों फरियाद करदे ने, साडे अंदर संदेह पैदा हो गए, की करिए इस पनहारी नूं वेख के और सिकंदर लोधी दी बेगम नूं वेख के। इन्ने कीमती कपड़े, इतना कीमती लिबास, पता नहीं उसकी जबान चो कदी परमात्मा दा नाम निकलिया भी है कि नहीं। तो कबीर दे बड़े दो कीमती श्लोक ने इस संबंध। कबीर दे श्लोकां दी बाणी आप कहंदे ने, कबीर हैंगे बाहन सघन घन, छत्रपति की नार, तासो पटंतर ना पुजे, हर जन की पनेहार। जो हरि जन दी पनहारी है, सारा दिन हरि दे जना नू पानी पिलांदी है, सेवा करदी है। इसदे कपड़े इतने महान ने कि उस बादशाह दी बेगम दे कपड़े इस कपड़ियां दे सामने तुच्छ ने। तासो पटंतर ना पुजे, हर जन की पनहार। तर्क खड़ी हो गई, भगत जी वो कपड़े मखमली ने, नीलम जड़त ने, जर्री दा कम होया उन्हां ते। ये कपड़े खद्दड़ दे ने, लीरां लीरां ने, टाकियां ने, थां थां तो पाटे हुए ने, सिले हुए ने, ये ते चीथड़े ने। इन्हां नूं आप कहंदे हो इतने महान ने कि उस बादशाह दी बेगम दे जिहड़े बस्तर ने बिल्कुल तुच्छ, बिल्कुल मामूली। तो कबीर इसदा बड़ा सुंदर जो है जवाब देंदे ने। कबीर निरप नारी क्यों निंदिए, क्यों हर चेरी को मान। मैं हरी दी चेरी नूं मान क्यों दे दिता, मैं इन्हां चीथड़ियां दी इतनी उपमा क्यों कर दिती, मैं इतने सादे लिबास दी इतनी महिमा गायन क्यों कर देती। और इतना कीमती लिबास, जर्री नीलम दा कम जिस दे मैं उसनू भंडिया क्यों, मैं उसकी निंदा क्यों की थी। दूजियां दे तर्क अजे जबान ते नहीं आए, लेकिन फिर भी कबीर जवाब दे रहे ने, समझा रहे ने। कबीर निरप नारी क्यों निंदिए, क्यों हर चेरी को मान। ओ मांग सवारे बिखे को, ऐसे मरे हरि नाम। ਇਹਦੇ ਸਾਦੇ ਕਪੜਿਆਂ ਦੇ ਹਰੀ ਦਾ ਨਾਮ ਹੈ, ਉਹਦੇ ਭੜਕੀਲੇ ਲਿਬਾਸ ਦੇ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨੀ ਹੈ, ਵਾਸ਼ਨਾ ਦੀ ਨਮਾਇਸ਼ ਹੈ। ਉਹਦੇ ਕਪੜਿਆਂ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਦੂਜਿਆਂ ਦੀਆਂ ਵਾਸ਼ਨਾਵਾਂ ਭਟਕਦੀਆਂ ਨੇ, ਭੜਕਦੀਆਂ ਨੇ, ਪ੍ਰਗਟ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ। ਇਹਦੇ ਸਾਦੇ ਲਿਬਾਸ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਜ਼ਬਾਨ ਤੇ ਸਤਨਾਮ ਸਤਨਾਮ ਦਾ जप चलता है। जिन्हां कपड़ियां नूं देख के भगवान चेते आवे, मैं उसकी उपमा करा, या जिन्हां कपड़ियां नूं देख के शैतान दा जो है चेता चले, मैं ओदी महिमा गायन करा। वाकई ऐसा है लिबास जिन्हों वेखदे ही शैतानियत प्रगट होंदी है, शैतान दे दर्शन होंदे ने। और है ऐसा लिबास जिन्हों वेखदे ही भगवान दे दर्शन होंदे ने, प्रभु दे दर्शन होंदे ने। खाण पीण दी सावधानी तो बाद जो मनुख अपने वस्त्रां दे प्रति सावधान नहीं, धर्म दी चरम सीमा नूं छू नहीं सकेगा, बुलंदियां नूं छू नहीं सकेगा। या इंज कह लो, जद भी किसी दे पैर बुलंदियां दी तरफ रागब होंदे ने, उहदे पहरावे दी सादगी आनी आरंभ हो जाती है, उसदे पहरावे दे कोमलता आवनी जो है शुरू हो जाती है। मनुख दी खाण पीण दी कमजोरी तो बाद ये दूसरी कमजोरी है। खाना पीना जबान दे रस करके बेमर्यादा चला जाता है, पहनना वासना करके और हंकार करके अपने आप नूं प्रगट करना है। और जैसे कोई कपड़ियां दे राही अपने आप नूं प्रगट करता है, उसी तरीके नाल दूसरियां दियां वासनावां जो है प्रगट होंदियां ने। और ये पहनना धर्म दी दुनिया विच जुर्म हो जाता है।
ਜਗਤ ਦਾ तमाम ਫਕੀਰੀ ਸਮਾਜ, ਸਾਧੂ ਸਮਾਜ, ਸੰਤ ਸਮਾਜ ਜੇ ਸਾਦੇ ਕੱਪੜਿਆਂ ਵਿੱਚ ਲਿਪਟਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਤਾਂ ਇਸ ਦੇ ਪਿੱਛੇ ਕੋਈ ਫੋਕਾ ਕਰਮ ਕਾਂਡ ਨਹੀਂ, ਇਸ ਦੇ ਪਿੱਛੇ ਇੱਕ ਬਹੁਤ ਗਹਿਰੀ ਸੋਚਣੀ है, एक लंबी विचारधारा है कि मैं ऐसा पहना कि मैं छुप जावा, और मैं ऐसा पहना कि मैं प्रदर्शित ना होवा, मैं ऐसा पहना कि दूसरे दियां वासनावां भी प्रदर्शित ना होवन। अगर किसी दे कपड़ियां दे राही किसी दी वासना प्रगट हो रही है तो ओदा पहनना बिल्कुल धर्म दी दुनिया च जुर्म है, पाप है। भावें कानून दी दुनिया जुर्म ना होवे, लेकिन धर्म दी दुनिया विच ਇਹ ਪਾਪ ਹੈ, ਇਹ ਤੇ ਗੁਨਾਹ ਹੈ। ਇਹਦਾ ਪਹਿਨਣਾ ਹੀ ਦੂਜਿਆਂ ਦੀ ਵਾਸ਼ਨਾਵਾਂ ਨੂੰ ਭੜਕਾ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਭੜਕੀਆਂ ਹੋਈਆਂ ਵਾਸ਼ਨਾਵਾਂ ਕਿਸੇ ਵਕਤ ਵੀ ਕਿਸੇ ਦੀ ਇੱਜ਼ਤ, ਕਿਸੇ ਦੀ ਅਸਮਤ ਲੁੱਟ ਸਕਦੀਆਂ ਨੇ। ਮੌਜੂਦਾ ਦੌਰ ਦਾ ਮਾਹੌਲ ਐਸਾ ਹੈ ਕਿ ਚਾਰੋਂ ਪਾਸੇ ਨਗਨਤਾ ਔਰ ਅਰਧ ਨਗਨਤਾ ਦੇ ਰਾਹੀਂ ਵਾਸ਼ਨਾਵਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰਦਰਸ਼ਿਤ ਕਰਨ ਦਾ एक महान प्रगटावा जो है चल रहा है चारों पासे। और इसे नु देख के गुरु नानक दी जो है रसना तो निकल गया सी, ये ते कल युग दा भाव है। नारद नाचे कल का भाव, जति सती कहे राखे भाव। मन नारद होवे ते चारों पासे नगनता दी प्रदर्शनी होवे तो फिर जति ते सती लई ਥਾਂ ਬਣਾਣੀ ਬਹੁਤ ਔਖੀ ਹੈ। ਆਪਣੇ ਪੈਰ ਟਿਕਾਣੇ ਬੜੇ ਔਖੇ ਨੇ। ਪਹਿਨਣ ਦੇ ਸੰਬੰਧ ਵਿੱਚ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਦਾ ਇਹ ਮਹਾਨ ਉਪਦੇਸ਼ ਇਸ ਪ੍ਰਕਾਰ ਹੈ। ਰੱਤਾ ਪਹਿਨਣ ਮਨ ਰੱਤਾ ਸੁਪੇ ਦੀ ਸਤਦਾਨ। ਇਹ ਜੋ ਮਨ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਨਾਮ ਵਿੱਚ ਲੀਨ ਹੋ ਗਿਆ, ਰੱਤਾ ਗਿਆ, ਮਾਨੋ ਮੈਂ ਇਹੀ ਲਾਲ ਰੰਗ ਦੀ ਪੋਸ਼ਾਕ ਪਹਿਨੀ ਹੈ ਔਰ ਲਾਲ ਰੰਗ ਦੇ ਗੂੜੇ ਕੱਪੜੇ ਪਹਿਨਣ ਦਾ ਹੁਣ ਚਾਅ ਨਹੀਂ ਰਿਹਾ। ਸੁੱਪੇ ਦੀ ਸਤਦਾਨ, ਔਰ ਇਹੀ ਮੈਂ ਸਫੈਦ ਰੰਗ ਦੇ ਕੱਪੜੇ ਪਾ ਲਏ ਨੇ ਜੋ ਦਾਨੀ ਬਿਰਤੀਆਂ ਪੈਦਾ ਹੋ ਗਈਆਂ ਨੇ, ਪਰਉਪਕਾਰ ਦਾ ਮਾਦਾ ਪੈਦਾ ਹੋ ਗਿਆ। ਨੀਲੀ ਸਿਆਹੀ ਕਦਾ ਕਰਨੀ ਪੈਰਣ ਪੈਰ ਧਿਆਨ, ਜੋ ਮਨ ਵਿੱਚ ਆਪਣੇ ਵਿਕਾਰਾਂ ਦੇ ਪ੍ਰਤੀ ਰੋਸ ਪੈਦਾ ਹੋ ਗਿਆ। ਇਹੀ ਮੈਂ ਕਾਲੇ ਰੰਗ ਦੇ ਕੱਪੜੇ ਪਹਿਨੇ ਨੇ। ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਵਿੱਚ ਅੱਜ ਵੀ ਰੋਸ ਦਾ ਰੰਗ ਕਾਲਾ ਮੰਨਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਔਰ ਵਾਕਈ ਜਦ ਕਿਸੇ ਨੂੰ ਆਪਣੇ ਗੁਨਾਹ, ਆਪਣੇ ਵਿਕਾਰਾਂ ਤੇ ਰੋਸ ਪੈਦਾ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਅੰਦਰ ਕਾਲੇ ਰੰਗ ਦੀ ਧਾਰੀ ਜੋ ਹੈ ਬਣਦੀ ਹੈ। ਮਹਾਰਾਜ ਕਹਿੰਦੇ ਮੈਂ ਇਹੀ ਕਾਲੇ ਰੰਗ ਦੇ ਕੱਪੜੇ ਪਹਿਨੇ ਨੇ, ਔਰ ਜਦ ਉਹਨਾਂ ਵਿਕਾਰਾਂ ਨੂੰ ਕੱਟਣ ਦਾ ਖਿਆਲ ਪੈਦਾ ਹੋ ਜਾਏ, ਸਾਹਿਬ ਕਹਿੰਦੇ ਇਹੀ ਮੈਂ ਨੀਲੇ ਰੰਗ ਦੇ ਕੱਪੜੇ ਪਹਿਨੇ ਨੇ। ਨੀਲੀ ਸਿਆਹੀ ਕਦਾ ਕਰਨੀ ਪੈਰਣ ਪੈਰ ਧਿਆਨ। ਪੈਰਾਂ ਦੀ ਸੋਹਣੀ ਜੁੱਤੀ ਮੈਂ ਕਿਹੜੀ ਪਾਈਏ ਤਿੱਲੇਦਾਰ, ਜੋ ਧਿਆਨ ਨੂੰ ਹੈ ਪ੍ਰਭੂ ਤੇਰੇ ਮਾਰਗ ਤੇ ਤੋਰਿਆ। ਸੋਹਣੀ ਜੁੱਤੀ ਪਾਈ ਹੋਈ ਹੈ, ਪੈਰ ਭਟਕੇ ਹੋਏ ਨੇ, ਪੈਰ ਗਲਤ ਮਾਰਗ ਤੇ ਚਲੇ ਹੋਏ ਨੇ, ਤਾਂ ਕਿਹਾ ਜਾ ਸਕਦਾ ਤੇ ਪੈਰੋਂ ਨੰਗਾ ਹੈ। ਜੁੱਤੀ ਉਸਦੇ ਪੈਰ ਦੇ ਚ ਹੈ ਜਿਸ ਦੀ ਸੁਰਤ ਧਿਆਨ ਦੇ ਮਾਰਗ ਤੇ, ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਮਾਰਗ ਤੇ ਹੈ, ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ। ਮਹਾਰਾਜ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਪੈਰਣ ਪੈਰ ਧਿਆਨ। ਉਹ ਜੋ ਧਿਆਨ ਤੇਰੇ ਵਿੱਚ ਜੁੜਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਜੋ ਚੱਲ ਰਿਹਾ, ਇਹੀ ਮੈਂ ਸੋਹਣੇ ਤਿੱਲੇਦਾਰ ਪੈਰਾਂ ਵਿੱਚ ਜੁੱਤੀ ਪਹਿਨੀ ਹੋਈ ਹੈ। कमर बंद संतोख का धन जो बन तेरा नाम। कमर कस्सा मैं संतोख दा कीता होया है ते हुण सब तो वड्डी प्रदर्शनी दी जिहड़ी वस्तु है वो है धन, वो है जोबन। महाराज कहते मेरे कुल तेरे नाम तो बिना होर कुछ नहीं, तेरा नाम ही मेरा जोबन है और तेरा नाम ही मेरा धन है। वाकई नाम दे मिलदियां जो एक स्वप्न उजागर होंदा है और नाम दे मिलदियां जो अंदरों एक बादशाहत पैदा होंदी है, उसे दिन ही पता चलदा है धन किसनू कहंदे ने, जोबन किसनू कहंदे ने। सतगुरु देव जी महाराज कहंदे ने सारा जोगन ते सारी धन संपदा फिक्की पै जांदी है जिस दिन ये असली धन मनुख नू जो है प्राप्त होंदा है। धन जोबन तेरा नाम बाबा होर पहनन खुशी कुआर, जित पै दे तन पीड़िए मन में चले विकार। ए सियाणे मनुख ਉਹ ਪਹਿਨਣਾ ਜੋ ਖੁਆਰੀਆਂ ਨੂੰ ਜਨਮ ਦੇਵੇ, ਮਨ ਵਿੱਚ ਵਿਕਾਰਾਂ ਨੂੰ ਜਨਮ ਦੇਵੇ, ਐਸੇ ਪਹਿਨਣੇ ਨੂੰ ਇੱਕ ਪਾਸੇ ਕਰ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਦਾ ਇਹ ਮੂਲ ਸੰਦੇਸ਼ ਉਪਦੇਸ਼ ਖਾਣ ਪੀਣ ਪਹਿਨਣ ਦੇ ਬਾਰੇ
ਜਿਸ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਸਚਾਈ ਹੈ, ਜੋ ਇਸ ਤਲ ਤੇ ਸੰਜਮੀ ਨਹੀਂ, ਉਹ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਦੇ ਮਾਰਗ ਦਾ ਪਾਂਦੀ ਵੀ ਨਹੀਂ।